नंदलाल, कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल, कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल, कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल, हे गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, हे गोपाल नंदलाल। हे गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, हे गोपाल नंदलाल। कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल। श्री कृष्ण शरणं मम। श्रीमद्वल्लभाचार्य चरणकमलेभ्यो नमः। श्री गोपिकाजन वल्लभाय नमः। श्री गुसाईं जी परम दयालवे नमः। चिंता संतान हंतारं यत्पदाम्बुजरेणवे स्वीयानां निजाचार्य प्रणमामि मुहुर्मुहुः। यद्गतो जन्तु सर्वदुःखातिगो भवेत् तमहं सर्वदा वन्दे श्रीमद्वल्लभनन्दनम्। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमामि हृदयशेषे लीलाक्षीराब्धिशयनां लक्ष्मीसहस्रलीलाभिः सेव्यमानं कलानिधिम्। चतुर्विच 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 त्रिवृस्तथा षड्विराजते राजते वोषु पञ्चधा हृदये मम। कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। राधे मेरी स्वामिनी और मैं राधे जी को दास। जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन को वास। भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम बहु एक, तिनके पद वंदन किए नासै विघ्न अनेक। प्रभु नंद कुमार स्वामिनी वृषभानुजा, कृतार्थोऽहं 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 न संशय। आगे गाय पाछे गाय इत गाय उत गाय, गोविंद नु गाया मैं बसनो ही भाय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आइए हनुमत विराजिए, कथा कहूँ मति अनुसार। प्रेम सहित गादी धरी, तो मैं चरणन को दास। श्री गोवर्धन नाथ की, श्री गिरिराज धरण की, श्याम सुंदर श्री अम्मे महारानी की, श्री वल्लभाधीश की, श्री गुसाई जी परम दयाल की, श्री बाल कृष्ण लाल की, श्री द्वारकाधीश की, श्री स्वामिनी लाडली जू सरकार की, श्री संकट मोचन बालाजी महाराज की, श्री जगत जननी गौ मैया की, सब संत हरि भक्तों की, शंकर भगवान की, श्री नरसिंह जी महाराज की। हरि जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। हरे श्याम। राधा रानी के चरण, श्यामा प्यारी के चरण, राधा रानी के चरण, श्यामा प्यारी के चरण, मनवा भूल मत जइयो राधा रानी के चरण, मनवा भूल मत जइयो राधा रानी के चरण, राधा रानी के चरण, श्यामा प्यारी के चरण, राधा रानी के चरण, श्यामा प्यारी के चरण, मनवा भूल मत जइयो राधा रानी के चरण। मनवा भूल मत जइयो राधा रानी के चरण। राधा रानी के चरण, श्यामा प्यारी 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 के चरण। मनवा भूल मत जइयो राधा रानी के चरण। मनवा भूल मत जइयो राधा रानी के चरण। राधा रानी के चरण, श्यामा प्यारी के चरण। राधा रानी के चरण, श्यामा प्यारी के चरण। मनवा भूल मत जइयो राधा रानी के चरण। मनवा भूल मत जइयो राधा रानी के चरण। राधा रानी के चरण, श्यामा प्यारी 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 के चरण। मनवा भूल मत जइयो राधा रानी के चरण। मनवा भूल मत जइयो राधा रानी के चरण। राधा रानी के चरण, श्यामा प्यारी के चरण। राधा रानी के चरण, राधा रानी की जय, महारानी की जय। राधा रानी की जय, महारानी की जय। बोलो बरसाने वाली की जय, जय, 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 जय। राधा रानी की जय, महारानी की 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 जय। जय महारानी की जय। राधा रानी की जय, महारानी की जय। जय कृष्णा। कृष्णा। हरे कृष्णा, हरे हरे, हरे हरे, हरे हरे, हरे हरे। श्यामा प्यारी के चरण, राधा रानी के चरण, श्यामा प्यारी के चरण। मनवा भूल मत जइयो राधा रानी के चरण। मनवा भूल मत जइयो राधा रानी के चरण। नारायण। गोवर्धन वासी सांवरे, गोवर्धन वासी सांवरे। तुम बिन रयो न जाय, तुम बिन रयो न जाय। तुम बिन रयो नहीं जाय रे। तुम बिन रयो नहीं जाय रे। तुम बिन रयो नहीं जाय। गोवर्धन वासी सांवरे। गोवर्धन वासी परम दयालु, परम कृपालु ठाकुर श्री गोवर्धन नाथ श्रीनाथ जी बाबा चरणा में दंडोत प्रणाम करता हूँ। श्याम सुंदर श्री अम्मे महारानी चरणा में दंडोत प्रणाम करता हूँ। श्री आचार्य चरण महाप्रभु जी श्री गुसाई जी चरणा में दंडोत प्रणाम करता हूँ। श्री बालकृष्ण लाल चरणा में दंडोत प्रणाम करता हूँ। नरसिंह मेहता सांवरिया सेठ चरणा में दंडोत प्रणाम करता हूँ। परम पूज्य श्री सागरिया बाबा रे चरणा में दंडोत प्रणाम करता हूँ। जगत जननी गौ मैया रे श्री चरणा में दंडोत प्रणाम करता हूँ। आपा जिन प्रांगण में विराज ने श्री ठाकुर जी कथा श्रवण करने वाला, अड़ा श्री प्रांगण में विराजमान श्री संकट मोचन बालाजी व संकट मोचन महादेव रे श्री चरणा में दंडोत प्रणाम करता हूँ। साज माथे विराजमान सरस्वती मैया और आप सभी भाई रे हृदय में विराजमान ठाकुर जी चरणा में दंडोत प्रणाम करता हूँ। आप सब। सब हरि भक्तां रे चरणां में और श्री ठाकुर जी जो आपरे हृदय में विराजमान है, वांरे चरणां में खूब खूब दंडवत प्रणाम। जय श्री कृष्ण। नारायण। आज सब हरिभक्त नरसिंह जी रो प्यारो चरित्र, भक्त चरित्र, आपणे मारवाड़ रो सब प्यारो चरित्र, नानी बाई रो मायरो, जिको कोई नयो नहीं है। आप सब हरिभक्तां रे खूब श्रवण करियोड़ो है। आप कई बार संतों, मैं तो दास, आप तो बड़ा बड़ा संत, जिका भी आपणे राजस्थान में जोधपुर में मायरो तो घणो ही गुजरात जूनागढ़ रो है। गुजरात रे मायने जूनागढ़ में नरसिंह जी होया, उठे रो फेमस है, गुजरात री लीला है। पर सबू बत तो चले आपणे राजस्थान रे मायने के मायरो कठे रो, सब मारवाड़ रो, नानी बाई रो मायरो कठे, मारवाड़ राजस्थान रो। सबू प्यारो भी अठे लागे और है घणी गुजरात री लीला। पर ओ मायरो जिको मारवाड़ी भाषा रे अंदर ही फूटरो लागे। आप कई बार इण हरि कथा ने श्रवण करी, दास रो भाव है, 4 दिवस रो आपणे मौको मिलियो है। इण 4 दिवस रे अंतर्गत श्री ठाकुर जी चरणां में प्रयास है कि नानी बाई रो मायरो संपूर्ण सुणान ठाकुर जी चरणां में अर्पण करूं। कोशिश तो आ ईज है, फिर हरि करे सो खरी, ठाकुर जी जिका इच्छा हुई वा हो जाए। तो नारायण, समय रो भी थोड़ो अभाव है। आपां भक्त रो चरित्र श्रवण करने सब एकत्रित हुआ और भक्ति भी उण ठाकुर जी सब लाडला भक्त नरसिंह मेहता वांरो चरित्र। नरसिंह मेहता भगवान रा सब लाडला भक्त और भगवान जित्ता चाव ऊं आपरे भक्तां री कथा सुणे, जित्ता लाडला भक्तां री कथा सुणे, उत्ता आपरी खुद री कथा भी नहीं सुणे। भगवान ने आपरे भक्तां री क्रिया अति प्रिय है। नारायण, जिण प्रकार एक चूल्हो होवे आपणे राजस्थान मारवाड़ रे अंदर, एक चूल्हा रे अंदर आपां कोई प्रसादी भोजन बणावण वास्ते मायने खूब सारी लकड़ियां, छाणा जिणा बोलां, गोबर रा थेपला होवे जिका, वे डाल अग्नि प्रज्वलित करां और चूल्हा माथे खाणो बीजो सिद्ध कर और पछे उण चूल्हा ने छोड़ दां। चूल्हा रे मायने अंगारा लगती रेवे तो उण मायने भेर लकड़ियां, भेर कुछ भी डाल ले, आपां थोड़ी हवा मारांला तो वा फट आग पाछी लग जाला। और पूरी एकदम राख ठंडी होई गयो, चूल्हो एकदम ठंडो होई गयो होवे, तो पछे भले उणमें लकड़ियां घालो और भले की घालो, कितनी भी हवा मारो, वो पाछी अग्नि प्रज्वलित नहीं होवेला। उणी प्रकार नारायण, यदि कोई वैष्णव रे, कोई जिको आपरे खूब जन्म में भक्ति करे और उण भक्ति रा कुछ अंगारा बाकी रह जावे, पाछो पुनर्जन्म होवे और वे भक्ति रा अंगारा लगता होवे तो संत कई करे, उण अंगारा रे मायने और थोड़ी सी लकड़ियां घाल भक्ति सत्संग रूपी हवा मारे कि वा पाछी भक्ति रूपी अग्नि प्रज्वलित हो जावे। और भक्ति रा अंगारा ठंडा हो गया होवे तो पछे भले की घालो मायने, वे पाछा लगणा नहीं। भक्त बीज पलटे नहीं, जो जुग जाय अनंत, ऊंच नीच घर अवतरे, रेवे संत रो संत। भगवान रा जिका भक्त होवे, वे भले केड़े ही घर में, कोई भी देश में, कठे भी जन्म लो, पर वे भक्त हमेशा भक्त हीज रेवे। वांरो मन और चित्त कठे और लागे ज नहीं। भले आप कितो ही चाहो कि आपरे घर में बच्चो सत्संग रे मायने मन है, भजनां में मन है, भगवान श्री ठाकुर जी रे अंदर उणरो जीव है, और आप चाहो नहीं भाई, मैं तो भगत बाबा जी बणूंगा, हाँ नहीं, मैं तो इने म्हाने बढ़िया अफसर बणावां, बढ़िया पढ़ा लिखा ने बढ़िया जोरदार, तो महाराज आपरी चलणी है नहीं। जिण मार्ग रे माथे उणने जावणो है, उण जीव ने उणने ठाकुर जी अपना आप खींच ले। और आप चाहो कि उणरो मन तो लौकिक रे अंदर घुस्योड़ो ने आप चाहो मैं भगत बणाऊं, उणने माडे मंदिर लेन जाऊं, माडे सत्संग करूं, माडे दो तीन अंगरखी पहनाऊं, माडे तिलक कढ़वाऊं, तो महाराज माडे भगत नहीं बणीजे। वे पछे माडे ज हाथ जोड़े, नीच जोड़े। पर नारायण, भगवान रा जिका जीव होवे, श्री ठाकुर जी रा जीव होवे, जिका कई जन्मों भक्त होवे और जिन्हां ने भक्त री अंगारा लगता होवे, वे महाराज कोई भी जन्म ले लो, केड़ा भी घर मायने जन्म ले लो, वे भक्त रा भक्त हीज रहे। तो उणी प्रकार महाराज नरसी जी पूर्व जन्म में मुचकुंद राजा, भागवत जी में आप कथा श्रवण करो, मुचकुंद राजा री कथा आया करे। तो महाराज मुचकुंद राजा जिका हा, वाने पूर्व जन्म रे मायने श्री ठाकुर जी री भक्ति में ठाकुर जी प्राप्ति नी होवे, कुछ भक्ति वाणी अधूरी रह जावे। तो शरीर छूटे, प्राण त्यागे, इण शरीर ने छोड़ महाराज दूसरो जन्म लेवे। और दूसरो जन्म कटे? नरसी जी रे घर, नरसी जी रे रूप गुजरात रे मायने, जूनागढ़ रे मायने ब्राह्मण कुल। तो महाराज एड़ो पावन चरित्र है श्री नरसी जी रो, श्री ठाकुर जी रो। आवा कथा श्रवण करां। सबूं पहली आपणे राजस्थान मारवाड़ में और पूरा भारत देश में भी कोई शुभ काम करे, पहली गजानन जी महाराज ने याद कर ले, हे गजानन जी महाराज, ओ शुभ काम कर रिया हां, कोई विघ्न मती आउण दीजो, बराबर पार कर, बढ़िया बढ़िया ओ काम निवेड़ दीजो। मैं थाने इतना रुपया रो प्रसाद चढ़ूंला, बे लालच न्यारो देवे लारू। गजानन जी बापड़ा राजी है, भोला भाला, फट काम कर दे। तो माय राजा एड़ो शुभ काम तो आपणे राजस्थान में भली करते ही हो, पहली गजानन जी महाराज ने हाथ जोड़ ले और हे गजानन जी महाराज, ओ काम आप सिधार दीजो। श्री गणपति की आज्ञा पाऊं, प्रभु चरणन में शीश नवाऊं। मात शारदा से मति पाऊं, हरि भगतन को यश मैं गाऊं। आज्ञा गुरु गोविंद की पाऊं, नरसी कथा यथामति गाऊं। नागर वंश बड़े आचारी, जूनागढ़ गुजरात मझारी। शिव की महिमा बहुत बखाने, विष्णु भक्ति स्वपन नहीं जाने। गोधन वृषभ विभव अति भारी, शिव की गजागज सवारी। नागर वंश बड़े आचारी, जूनागढ़ गुजरात मझारी। शिव की महिमा बहुत बखाने, विष्णु भक्ति स्वपन नहीं जाने। नागर वंश रा लोग, जिका ब्राह्मण कुल रे परिवार वाला हा, जिका नागर वंश रा हा, और जूनागढ़ रे मायने गुजरात में रेवता, वाणे परिवार रे मायने महाराज सब अरबपति करोड़पति हा। आपां केवां नी धायोड़ी पार्टी, जिका सब बढ़िया ठाट बाट, सब बढ़िया पैसा वाला हा नागर वंश रा। खूब लोगां ने उधारो देवता पइया, घणा ही पइया हा, ब्याज रे माथे पइया देवता। और शिव जी री भक्ति घणी करता, पर विष्णु जी री भक्ति, ठाकुर जी री भक्ति तो स्वपन में ही नहीं करता। स्वपन में कीकर महाराज? आपां कठूं थाकोड़ा आवां, ज्येष्ठ रो महीनो, बढ़िया तपती गर्मी, तपती रे गर्मी रे अंदर थाकोड़ा कठूं आने बैठा जण के बोलां, हे राम। थाकोड़ा बोलां कि नहीं बोलां भाई जी? हे राम। पर वे तो इतना कड़क भगत हा शिव जी रा, कि अड़ा थाकोड़ा आने भी बैठता नी तो हे शंभो बोलता, पर ठाकुर जी रे मुंडा माथे नाम नी लावता। स्वपन में भगवान विष्णु री भक्ति नी करता। क्यों? कि शिव जी रो काम तो है धन देवनो, और विष्णु भगवान आपरे भक्त ने पूरो निर्धन कर दे, पूरो निर्धन कर करवा पछे देखे मारो भगत केड़ो। एक भक्त हो महाराज, उने श्री ठाकुर जी के देख मारी भक्ति छोड़ दे, नहीं तो थारे घर में जितो भी धन है सारो चोर लूट ने ले जाला। वो के आप भले की करो, मैं आपरी भक्ति नहीं छोड़ूं। भगवान अड़ी लीला करी, उने घर अंदर सारो चोरी हो गयो। अब महाराज भगवान के देख भक्ति छोड़ दे, वो के भक्ति तो नहीं छोड़ूं। देख भक्ति छोड़ दे, नहीं तो थारा जगह लुगाई टाबर हैंग आपरे नानाणे पीरे जाता रेला, अकेलो हो जाला घर रे मायने। वो के भली आपरी इच्छा करो जो सही। भगवान लीला करी, उनी लुगाई उने लड़ लड़ान दिया बळ, पीरे गई थी। अब घर में अकेलो, भगवान देख हमें अकेलो हो गयो, हमें मारी भक्ति छोड़ दे, तो हैंग गयो जिको पाछो आ जाला। वो के भक्ति तो नहीं छोड़ूं। के देख भक्ति छोड़ दे, नहीं तो घर में आ झोपड़ी, झोपड़ी में आग लग जाला। वो के भली आपरी इच्छा होवे जो करो। भगवान भेर लीला करी, घर में झोपड़ी हीज की आग लगी। हमें ना घर री लुगाई, ना घर रो घर, ना धन, तीनों ही नष्ट। आप आई गया रोड माथे। हमें महाराज भगवान के देख पूरी परिस्थिति बिगड़ गई है और हमें भी कह रियो हूँ भक्ति छोड़ दे, मने छोड़ने जाओ पर हैंग पाछा जा। वो के आप भली की करो, भक्ति तो नहीं छोड़ूं। भगवान के देख हमकी बार कह रियो हूँ भक्ति छोड़ दे, नहीं तो माथा रे माथा आन बीजळी पड़ेला। वो के आपरी इच्छा हो जो करो। शालग्राम जी ने एक रुमाल माथे लियो और माथा रे माथे धरने के भगवान बिजली पटको, पहली बिजली तो आप माथे पड़ेला, पछे बिजली मारे माथे आवेला। आप सिर माथे विराज रिया हो तो आप ही तो बिजली सहन लो तो मैं ही सहन। भक्त री कठोर भाव, महाराज भक्ति नहीं छोड़ी केड़ी भी परिस्थिति में। श्री ठाकुर जी राजी होन भक्त रो हाथों हाथ आलिंगन करी। अड़ा भक्त हुए महाराज। आपणे 51 रुपया रो प्रसाद बोला, उण पछे भी काम नहीं हो तो प्रसाद तो कटी गयो, भगवान ने बे न्यारी खाली खोटियां हुणावां। थे मारो काम करियो नहीं, थे मारो यूं करियो नहीं, भगवान तो मारा हामी देखे नहीं, भगवान तो ठा नी कठी मुंडो फेरने बैठा है, भगवान तो मारी होच करे ज कोनी। अरे महाराज, श्री ठाकुर जी सोच नहीं करे तो कुण करे? इण प्रकृति में हवा चल री है, आपां जी रिया, चाल, बाकी वाणी इच्छा एक कदम भी चाल सकां? 1 मिनट में आदमी रो फटाको बोले कि आदमी उठी धम। आजकल तो एक नई चली है साइलेंट अटैक आवे, आदमी ने खुद ने नहीं ध्यान पड़े कि कणे आयो न कणे गयो, आदमी है जठे खिसक जाए। भगवान की कृपा है, बिनु हरि कृपा मिले नहीं संतान, बिनु हरि कृपा मिले नहीं सत्संग। श्री ठाकुर जी री बड़ी कृपा है, इण नरसिंह विहार माथे के अठे बार बार संतां रो आगमन होतो रहे, सत्संग होती रहे। पहली श्री हरिराम जी महाराज जी आपणे, पहली खाली हनुमान जी आया, शंकर भगवान पधारिया, ठाकुर जी पधारिया, सब देवी देवता पधार गया। उण पछे हरिराम जी शास्त्री जी महाराज आपणे बढ़िया सत्संग सुणाई। सावण रे मायने शिव महापुराण, उण पछे अबार भागवत सुणाने गया आपणे एक महाराज जी वृंदावन पधारिया। बीच में श्री रामप्रसाद जी महाराज, श्री राधा कृष्ण जी महाराज भी पधारिया, जाणी भजन संध्या हुई। और श्री ठाकुर जी री कृपा के दास ने निमित्त बणान आप सबने नानी बाई रे मायरा रो भी श्रवण करावे, तो आ भगवान री कृपा नहीं तो और कई है। श्री ठाकुर जी कृपा करे जीवां रे माथे जणे तो वाने सत्संग मिले। तो महाराज वे नागर वंश रा लोग अड़ा के शिवजी री भक्ति तो घणी करे, पर विष्णु भक्ति स्वपन में नहीं जाणे। और नारायण सबां ने ब्याज रे माथे सबां ने खूब पैसा देवता, अरबपति घणे ही हा, करोड़पति घणे ही हा। तो वाणे नागर वंश रे घर में जूनागढ़ रे मायने श्री नरसिंह जी रो जन्म हुयो। नरसिंह जी महाराज जन्म हुई, दो वेता नरसिंह जी में। एक तो नरसिंह जी मुंडू बोल नहीं सकता और एक कानूं सुण नहीं सकता। ए दो जन्म हुई वेता है। और उणी समय जूनागढ़ रे मायने अड़ी कोई बीमारी फैली, हमारे मायने जो डेंगू मलेरिया फैले, उणी प्रकार कोई भयंकर बीमारी फैली, जिणूं नरसिंह जी रा माता पिता श्री लीला में प्रवेश धाम पधार गया। और हमें महाराज नरसिंह जी, नरसिंह जी रा बड़ा भाई और नरसिंह जी री दादी, तीन घर में। नरसिंह जी रा बड़ा भाई पूर्व जन्म रे मायने, नरसिंह जी रा भाई बचपन हुई पढ़ाई बीजी कर बढ़िया और अफसरी नौकरी लागी। और नरसिंह जी छोटा हा, दादी जी रे कने रहता। बड़ा होया नरसिंह जी रा भाई, वाणो विवाह भी होई गयो। घर में एक भाभी आई गई नरसिंह जी रे, पर आई तो भाभी अड़ी आई, खोड़ीली भाभी। हर टाइम बस तो वा नरसिंह जी की इनकी खोड़ीले, ओ बोले कोनी, ओ गूंगो, ओ बेरो, इने ठा नी लेने क्यों राखो, इने घर मायने कटी बाहर दो कोनी। बाल आश्रम रे मायने, अनाथ आश्रम में दिन भर फिरतो रहे कि बोले न कोई चाले, इने बे रोटियां न्यारी घालो, दिन भर कुछ न कुछ खोड़ीलाई करती ज रहे। और जिकी नरसी जी दादी बा के तो मारो पोतो है, मारो छोटो पोतो है, दादी जी रा थी। बूढ़ा माई तो होनी, वाणे घर में छोटो टाबर जिको होन वाणे माथे लाड ज्यादा हो। छोटो पोतो होयो, छोटो बेटो होयो, किनी माथे लाड ज्यादा होवे बूढ़ा माई तरफ। ए भाई, मारो चिंता घणी हो। तो महाराज नरसी जी दादी जी कने रेवता, दादी जी लाड कोड लडावती, कपड़ा दिराव देती, भोजन जिमाव देती, घूमने ले जावती। और आगती पागती गांव रे मायने कटे भी कोई संत पधारता, तो नरसी जी री दादी पहली हाथ पकड़ ने नरसी जी ले जाती और कहती, हे महाराज, मारो पोतो जन्म ऊं गूंगो बहरो है, जन्म ऊं बोले नहीं, चाले, हुणीजे नहीं ने की आप कृपा करो तो मारो इन पोता रे की बढ़िया बोलूं लाग जावे, सुणूं लाग जावे, तो कृपा होई आपरी। थोड़ो हावड़ी नो घर बार है, हंभळ जे गृहस्थी, आप थोड़ी कृपा करो। संत लाई कोई हाथ फेर देता, कोई बढ़िया तिलक काट देता, कोई प्रसाद दे देता, कोई की उपाय बताता, कोई की उपाय करता। अभिषेक करवाओ, कोई के सिंदूर चढ़ाओ जाने, कोई के उठे जाओ फेरी दो, कोई के अठी जाओ फेरी करो। वा डोकरी आपरे पोता ने लिया लिया फिरती रहती, पर कदे कोई फर्क नहीं पड़तो। नरसी जी तो वियो रो वियो। डोकरी दिन रात चिंता करती, मैं मरगी तो मारे इने पोता रो कुण कई करेला, इनो किकर कई चलेला। बस दिन रात बस पोतो, पोतो, पोतो। बस एक में ही जीव उन पोता में। महाराज चार आश्रम बताया है, ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ और संन्यास। 25 वर्ष ब्रह्मचारी रहो, 25 वर्ष गृहस्थ में रहो, 25 वर्ष में माने 50 वर्ष रा आप हो जाओ, 25 में 25, 50, और आपरो गृहस्थ आश्रम बढ़ियो निवड़ जा, बेटा सब बड़ा हो जावे, शादी विवाह हो जावे, पछे वाने छोड़ दो, थे जाणो थानी गृहस्थी जाणे। पर आपा पोता ने खिलावा, पर पोता ने खिलावा, हे राम जी, तर पोता ने दिखाई दीजे जीवता ने। जीव ज्यूं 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 लौकिक रे मायने बाढ़ता रेवा। वानप्रस्थ रो मतलब कई, अबे बेटा होई गया पनीजिया गृहस्थी समय, हमें वानप्रस्थ में आओ, गृहस्थ रे पछे हमें धीमे धीमे सारो संसार वापस छोड़ो। संसार रो सुख 25 वर्ष ले लियो, हमें धीमे धीमे छोड़ो और वानप्रस्थ में ठाकुर जी तरफ लागो। पर आपा तो ऊंडा और गृहस्थी रे ऊंडा बड़ा। तो डोकरी दिन भर सोच करती, पोता रो की करी की हो जावे, पोता रो बढ़िया हो जावे, पोता रो हो जावे पोतो। दिन भर कठे कोई संत आवता, गांव रे आगती पाकती कोई बाबा जी आवता, कथा सत्संग होती और लेने जावती, हे महाराज कृपा करो, हे महाराज कृपा करो। एक दिन महाराज शिवरात्रि रो दिन आयो। डोकरी मन में सोचने रात रा कि काले सुबह शिवरात्रि है, तो आपा जल्दी उठा, बेगा स्नान कर और महादेव जी ने मंदिर जा और महादेव जी ने मनावा, बढ़िया जल चढ़ावा, दूध चढ़ावा, बेलपत्र चढ़ावा, महादेव जी आक धतूरा और महादेव जी ने कहा, पोता माथे की कृपा करो। डोकरी महाराज रात रा बेगी सोईगी। सुबह ज्यूं ही 4 बजी के डोकरी जागी। अठीने डोकरी जागी न अठीने नरसी जी दादी जी कने हुता, एकदम वे ही जाग्या। डोकरी के, ए पोता हुजा हुजा, हाल तक तो सूरज देवता ही कोनी निकलिया, हाल तो तावड़ी कोनी, हाल तो अंधेरो, हुजा हुजा, हाली तो बेगो मती उठ। अब नरसी जी बोल तो सकता नहीं। नरसी जी के, दादी जी, मैं भी आपरे साथे चालूं, महादेव जी रे माथे जान जल चढ़ाऊं। मने ध्यान है थे महादेव जी रे मंदिर जावो। डोकरी के, हे राम, थारे कई गूंगा बेरा री कमी ही, जिको तू मारे इने पोता ने गूंगो बेरो बणायो। देख, कितनी थारी भक्ति करे, देख, थारा आज तो सुबह जाग्यो, देख, थारे जल चढ़ू ने, और तू मारे पोता ने गूंगो बेरो करियो। हे राम, अबे तो कृपा करो, मारो पोतो ही साणे मिलियो, गूंगो बेरो करूँ ने। और डोकरी नरसी जी के, जा, दो पाणी लोटा कूडिया, हिनान करिया। पहली गांवा में ओज कहता, पाणी लोटा कूडिया। तो महाराज नरसी जी गया, स्नान नान करियो, तिलक बीजो लगायो और तिलक बीजो लगा और आया और दादी न पोता दोनी चालिया महाराज शिवजी रे मंदिर। गया गया जठ मोड़ो होई गयो और शिवजी रे मंदिर में तो लंबी लाइन लागी, हेठ गेट ऊं लेन लंबी मंदिर तक। हमें डोकरी पोता ने लेन ऊभी और नंबर आवे न महादेव जी रे माथे जल चढ़ावा। कई कई तो ऐड़ा भगत होवे के शिवरात्रि ने एक सावण रे सोमवार में ही जावे महादेव जी ने मनावणे। दो ही दिन आवे, दो ही दिन में इतना फुर्ती में आवे के भीड़ होय जणे जल रो लोटो, अरे शिवलिंग जेड़ो की देखे चढ़ा, वो नहीं देखे आगे शिवलिंग हो कि नहीं, माथो हो कालो कालो। दौड़ता दौड़ता ही छट लोटो उंडे गया। दो ही बार ही आवे साल भर में, और दो बार में बड़ी फुर्ती में आई के फटाफट। तो डोकरी आपरे पोता ने हाथ पकड़ लाइन में खड़ी होयगी, इंतजार करे। हे आवो जी आवो भोलेनाथ, हो तुम डमरू वाले, आवो जी आवो भोलेनाथ, हो तुम डमरू वाले, आवो जी आवो भोलेनाथ, हो तुम डमरू वाले, आवो जी आवो भोलेनाथ, हो तुम डमरू वाले। आवो जी आवो भोलेनाथ, हो तुम डमरू वाले। तुम हो काशी के वासी, दुखियों को काटो फांसी। तुम हो काशी के वासी, दुखियों के काटो फांसी। तुम हो काशी के वासी, दुखियों की काटो फांसी। दुखियों के काटो फांसी, तुम हो काशी के वासी। तुम हो काशी के वासी, दुखियों की काटो फांसी। तुम हो काशी के वासी, दुखियों की काटो फांसी। शरणे आयोड़ा री राखो लाज, हो तुम डमरू वाले। शरणे आयोड़ा री राखो लाज, हो तुम डमरू वाले। आवो जी आवो भोलेनाथ, हो तुम डमरू वाले। आवो जी आवो भोलेनाथ, हो तुम डमरू वाले। सब अभी बात की थी, बिनु हरि कृपा मिले ही नहीं संता। ठाकुर जी की कृपा वई, श्री बाबा श्री पधार गए। बोल श्री गिरिराज धरण की, जय हो। श्याम सुंदर श्री यमुने महारानी की, जय हो। श्री वल्लभाधीश की, जय हो। श्री गुसाई जी परम दयाल की, जय हो। श्री बाल कृष्ण लाल की, जय हो। सतगुरु देव की, जय हो। श्री राधा रानी सरकार की, जय हो। आप श्री पधारे, हम वैष्णव पे आपने कृपा की। नरसी जी री दादी और नरसी जी दोनों भगवान शंकर री पूजा करण वास्ते गया और शिव जी रे बेलपत्र, जल, दूध, जिका भी होवे आक, धतूरा सब अर्पण करिया। भगवान शंकर ने प्रणाम करियो और भगवान शंकर ने प्रणाम कर और नरसी जी तो आपरे टाबरां रे हाथे खेलण ने लाग गया। दादी महाराज भगवान शंकर मंदिर में जप बीजा कर करान माला बीजी कर और नीचे उतरती। मंदिर थोड़ो ऊंचो हो और मंदिर रे सामो साम एक पीपली रो पेड़ हो। उण पीपली रे पेड़ नीचे एक बढ़िया सा महाराज बैठा और महाराज अटी उटी देख रिया था, केड़ोक जगह है, नया महाराज है, नई जगह देख रिया था। तो महाराज डोकरी ऊपर हूँ मंदिर हूँ नीचे उतरती उतरती देख्यो, पीपली नीचे कोई नया महाराज बैठा। डोकरी मन में अड़े नया महाराज है, महाराज बड़ा ही चमके ओजस, गोरा गट हा और चंदन लगेड़ो बढ़िया, लिलाट माथे जटा बांधियोड़ी, बढ़िया कमंडलू बीजो लियोड़ो। डोकरी के महाराज तो जोर रा है, आपां महाराज कने जाणा। और डोकरी फटाफट नीचे उतरण लागी नाला मंदिर री, दो दो नाला हाथे ही कूद कूद ने उतरे। पुराणी बिदामा खायोड़ी डोकरी रे गोडा में जोर। अठीनू महाराज देखियो कि डोकरी आवे तो आपण कनी ज, हामी जा रही है दौड़ियोड़ी। हमार आने पूछेला डोकरी, महाराज कीकर बणिया, कई घर गृहस्थी हंभळी कोनी, के माइत बारे काढ़ दियो, कई होयो, कमौनी पहुंच कोनी, बाबा जी कीकर बणिया? हमार अतरा सवाल करी, महाराज के इन बीचे तो आपां आपणो राम राम करां। और एकदम महाराज सीधी कमर कर अन आंख्या बंद कर अन एकदम हाथ सीधा कर और आपरे महाराज तो राम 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 में लाग गया। डोकरी दौड़ती दौड़ती भी आई महाराज कने और महाराज कने आने देखियो कि महाराज तो आंखें बंद करने आपरे ठाकुर जी रो नाम लेवे। डोकरी के इतनी देर ऊपर हूँ देखियो जण तो महाराज अटी न उटी मुंडा घालता और हमें मने देखने महाराज आपरे राम राम करण लाग गया। डोकरी के मैं ही काटी नरसिंह विहार हूँ आयोड़ी जोधपुर री, देखूं कीकर महाराज आंखें नहीं खोले, मारू बात कीकर नहीं करे। हमें महाराज, डोकरी महाराज के महाराज प्रणाम करूं, महाराज जय श्री कृष्णा, महाराज राधे राधे, महाराज जय सिया राम, महाराज जय शंकर, महाराज हरिओम। डोकरी जाणे महाराज कोई तो इष्ट होई, कोई तो नाम लेने बोली डोकरी। पर महाराज तो एकदम आपरे काटा आंख्या बंद करियोड़ा राम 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 करे। महाराज तो राम राम बीच में माला फेरता फेरता एक सुमेरु मणियो आवे, जटे रुकने माला पलटीजे। महाराज तो उठे ही नहीं रुके, हावड़ा एक्सप्रेस कीकर दौड़े ज्यूं माला दौड़े हाथ रे मायने, और बस चाली जा, चाली जा। डोकरी के महाराज काटा बोले ही नहीं, इतनी देर हुई। डोकरी के बोले तो बिना मैं ही नहीं जाऊं। आज तो महाराज हूँ मैं पूछ ने रहूं, महाराज हूँ बात करने रहूं, महाराज बोले कीकर नी। अबे डोकरी महाराज एकड़ हरू हुई, महाराज जय श्री कृष्णा, महाराज राधे राधे, महाराज ओ महाराज, महाराज ओ महाराज, महाराज ओ महाराज, महाराज ओ महाराज, बापजी ओ बापजी, बापजी ओ बापजी, महाराज ओ महाराज, महाराज ओ महाराज, ओ बापजी, अठे हो गिया परा, ओ बापजी, महाराज ओ महाराज, महाराज ओ महाराज, महाराज ओ महाराज, महाराज ओ महाराज, बापजी ओ बापजी, बापजी ओ बापजी, महाराज ओ महाराज, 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 महाराज ओ महाराज। महाराज जाणियो रे, हमें आंख्या नहीं खोली तो मैं ही मारो राम राम भूल जूंला, मैं ही महाराज, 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 महाराज करणो हरू हो जाऊंला। महाराज आंख्या खोलने के, ए डोकरी, बोल, तने कई चाहिए जिको तू मारे लारे पड़ी है? डोकरी के, बापजी, मैं पछे क्या थाणा खड़ाऊ ने कमंडलू लेने कठी भागती, जिको थे एड़ा काठा होने राम राम करण लाग गया। महाराज के, तू भागती तो कोनी, पर तू बोल तो सरी, तने कई चाहिए जिको तू मारे अठे लारे पड़ी है? डोकरी के, बापजी, मने तो की नहीं चाहिए, मैं तो हैंग हो री हूँ, पर मारो एक पोतो है जिनो नाम नरसी है, वो जन्म ही महाराज बोले कोनी और कानां ने सुणीजे कोनी। आप कृपा करो संत महाराज, तो इने जीव रे माथे की कृपा होवे। बापजी, थोड़ी की कृपा करो। महाराज कियो, कठे थारो पोतो? डोकरी जोर, नरसी जी जठे खेलता छोरा ने आवाज है, पोता ने अठी भेजो, मारे नरसी ने अठी भेजो। नरसी जी दौड़्या दौड़्या ने देखियो के दादी जी रे कने कोई संत बैठा और नरसी जी फट महाराज जी रे चरणा में गिर दंडोत प्रणाम करी। ओ महाराज, एक वैष्णव रो, ओ एक जीव भक्त, एक जीव जिको वैष्णव है, उणा गुण है के संता ने देखती महाराज दंडोत प्रणाम करी। संत आवे, साक्षात श्री ठाकुर जी पधारे और वाने दंडोत प्रणाम करनी, क्योंकि दादी जी रे साथे रेवता, मंदिर जावता, जेड़ो रो संगत करे, जेड़ी री संगत करे, जिन हाथे जेड़ा हाथे रेवे, वेड़ा ही पछे मन अन आचार अन विचार हो जावे जीव रा। दादी जी साथे रेवता, सत्संग में जावता, भगवान रे मंदिर में जावता, जणे गुण के संता ने देखते दंडोत प्रणाम करी। बाकी तो आजकल लोग आपरे टाबरा ने घर में ही प्रणाम करना कोनी हिकावे, मायता ने तो, संता ने तो कठू करे, दूर री बात। कोई घर में संत पधार जो माडे मायनू पकड़ने हाथ लेन आवे और पगे पड़, पगे पड़। हम वो रिया बळतो उने कदी पगे पड़नो आप घर में ही नहीं सीखो कि आपरे बड़ा ने कीकर पगे लागनो। घर में दादा दादी जी, नाना नानी जी कीकर वाने प्रणाम करनो, ठाकुर जी रे आगे कीकर प्रणाम करनो। तो वे कई अबे संता रे आगे झुकी, माडे घाट की पकड़ने उन्होंने चरणा में झुकाई। हमें वे रिया बळता है, बाबा जी ठा नी कठू आ जा। वाणा आस्ते तो बाबा जी कुण, जिका फोगटिया की काम रा न काज वे बाबा जी बण जा। टाबरा आस्ते। हमें वे रिया बळता माडे झुके अन मायने जाने। आप आपरे बच्चों बाल स्वरूप जिका आपरा लालन है श्री ठाकुर जी, बच्चा ने भगवान रो स्वरूप केवा। वाणे मायने अड़ा गुण डालो, अड़ा वैष्णवता डालो। जरूरी नहीं है कि आप उणाणे मायने वैष्णवता डालोला, भगवान रो नाम संकीर्तन हिकाओला, भगवान नु श्री ठाकुर जी सेवा सिखाओला तो वे बाबा जी बण जाला। बाबा जी हरेकू कोनी बणीजे, जोर घणो लागे, घणी मेहनत करनी पड़े। यूं बाबा जी बणे न घर बार छूटे कोनी होवे। पर आप उन्हें बचपन रे मायने आपरे बाल बच्चा ने सेवा सिखाओला तो बुढ़ापा में वे आपरी सेवा करेला। पर बचपन में थे आपरे बच्चा ने ठाकुर जी सेवा नहीं हिकाई, संता री सेवा नहीं हिकाई, तो पछे गौ माता री सेवा नहीं सिखाई, तो वे पछे थाणी भी सेवा नहीं करेला। क्यों वे सेवा चीज में समझे नहीं, सेवा होवे कई, सेवा कीकर करीजे। बचपन नु बाल स्वरूप में आपरे बाल बच्चा में आपरा जिका कानूड़ा है, लड्डू गोपाल है, ए आपरा खेलता रहे, कूदता रहे। हाँ, आप मॉडर्न बणाओ, बढ़िया पढ़ाओ, लिखाओ, नौकरी मना नहीं, पर वाणे मायने थोड़ा कुछ भगवदीय संस्कार भी डालो। जिनु वे बड़ा रो मान सम्मान, किने आकर किकर रहूनो, किने आगे किकर रहूनो, संता रे कने किकर जावनो, मंदिर में किन तरीके हूँ जावनो, ये सब सीखे। तो नरसी जी में अड़ा गुण, संता ने देखती वाणे चरणा में दंडोत प्रणाम करी। और दंडोत प्रणाम करती संत देख्यो रे, इतो सो टाबर अन दंडोत प्रणाम करे, बड़ा राजी होया और नरसी जी ने उठान आपरी गोदी रे मायने बैठाया। और नरसी जी रे माथा रे माथे हाथ फेरता डोकरी ने के, हे डोकरी, ओ थारो जिको पोतो है नी, ओ भक्ति घणी करेला। डोकरी के महाराज, मुंडू बोलीजे नी, इन कान हुणीजे नी, भक्ति के पग उकारी। महाराज कृपा करो की कृपा। महाराज नरसी जी रे माथा रे माथे हाथ फेरता फेरता नरसी जी ने के, नरसी बोल राधे कृष्णा, नरसी बोल राधे कृष्णा, नरसी बोल राधे कृष्णा। और जन्म रो गूंगो बेरो नरसी आज बोल उठियो, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे। जन्म रो गूंगो बेरो नरसी आज संतां री कृपा बोल उठियो, राधे कृष्णा, राधे कृष्णा। आहा, आज तो डोकरी हमें राजी होई। आ महाराज, बड़ी कृपा करी, बड़ी कृपा करी, बड़ी कृपा करी। आज म्हारो पोतो बोल उठ्यो, म्हारो पोतो बोल उठ्यो, म्हारो पोतो बोल उठ्यो। हमें डोकरी राजी होयड़ी। नरसी जी तो संतां ने प्रणाम कर पाछा आपरे खेल कूद में लाग गया। डोकरी राजी होयड़ी, महाराज बोलो थाने कई देऊं, बोलो महाराज थानी कई सेवा करूं। म्हारो मोटोड़ो बेटो घणो ही मोटो अफसर है, आप चालो म्हारे घरे, आपने बढ़िया जिमाऊं, बढ़िया खिलाऊं पिलाऊं, आपने बढ़िया दक्षिणा देऊं, म्हारे घरे हालो महाराज। महाराज के म्हे किणी घरे जावां कोनी न कठे रो जीमां कोनी, म्हे तो बस म्हाणे खुद हीज बणावां, ठाकुर जी ने भोग धरावां न लेवां महाप्रसाद। अबे महाराज डोकरी कयो तो महाराज की दक्षिणा तो दूं, तो पहली बाई अठे कमर मायने एक पोटली बांध ने राखता, तो वा पोटली खोली और पोटली खोल मायनूं पहली तो 10 रुपया निकालिया। पछे मन में होच्यो रे महाराज 10 रुपया कठे चाहिजे, महाराज तो 5 रुपया घणा, महाराज ने तो घणा ही देवे, 5 रुपया घणा। 5 रुपया निकालिया, पछे के ऐ ही घणा हो जाई। महाराज तो पूरा गांव में हेंग भगत आई, 1-1 रुपयो चढ़ाई तो घणा। महाराज ने चाहिजे कई, दो टेम री रोटी तो चाहिजे। महाराज की अबे बिग बाजार में जाने हैंडलूम जान शॉपिंग करनी है। 5 रुपया रा 3 रुपया करिया। पछे कियो रे, एक ही घणा जीवड़ा, कई 3 न 5, घड़ी घड़ी में 1 रुपये। महाराज समझ गया, डोकरी रे महाराज मन में कोनी, पैसा बीजा देऊं नी, इच्छा नहीं है बिल्कुल। डोकरी री महाराज इच्छा कोनी बिल्कुल भी के पैसो बीजो की देऊं। और डोकरी महाराज यूं करती करती 1 रुपयो देऊं ले। महाराज के डोकरी, म्हे तो रुपयो बीजो की लेवां कोनी, म्हे तो रुपयो बीजो की ले। इता हुणियो डोकरी फट आपरी पोटली बांधी और राजी होयड़ी, महाराज, महाराज थे तो घणे ही चोखा हो। थे तो घणी। स्वामी जी श्री रामसुखदास जी महाराज ने कोई पूछ्यो, महाराज, दूजा कने कोई आवे जिका तो संतां रे कने कम जणा बैठे, आप कने कोई आवे जिका घणा बैठे, अड़ो कई है? स्वामी जी महाराज कहता, म्हारे कने कोई आवे, मैं पहली उन्हें कह देतो, मैं की लेऊं बीजो कोनी, पया मैं हाथ ही नी लगाऊं, जण लोग आराम हूं बैठा रहे। नी कई संतां रे कने जा मन में हो रे, हमें उठां, उठते ही महाराज ने की भेंट धरनी पड़ी, कितनी धरां, 50 धरां, 100 रुपया धरां, 10 धरां। हमें मन मायने खटे जण वा थोड़ी देर बैठे, सत्संग हुणन फट उठ जा और रवाना हो जा। तो डोकरी देखियो महाराज की लेवे देवे कोनी, बड़ा चोखा है महाराज, और की बोलो, कई सेवा करूं? महाराज कियो डोकरी, एक कहणो करजे, आज की थारे पोता ने वाणी प्रदान हुई है, तू कृपा करने किने मती कहीजे कि मैं वाणी प्रदान करियो। डोकरी के महाराज, मैं तो नहीं कहूँ। और महाराज किनी बायां माता जी ने कह देवे कि आ बात किनी नहीं केवणी, पछे तो वा बात।